राधे राधे संगवारी हो, सिद्धि के व्लॉग में आप मन के स्वागत हे। तो कैसे हो आप मन? मैं आशा करत हूँ स्वस्थ हो, मस्त हो। मैं भी मस्त हूँ संगवारी हो। संगवारी हो, अभी होत हे सुबह के 11 बजत हे संगवारी हो। अभी मैं का बनात हूँ आप मन ल दिखात हूँ बैक कैमरा से। संगवारी हो, अभी मैं बनात हूँ टमाटर की चटनी अउ बनाहूँ ये देखो रोटी। आज एकादशी व्रत हे संगवारी हो, तो आज के दिन मैं घर में चावल नहीं बनाओं, हमन उपास रहिथन आपके भैया, मैं अउ मोर सासू माँ करके हमन नहीं बनाओं आज के दिन में चावल। चावल नहीं बनाओं संगवारी हो मैं हा, पापा बर भी रोटी बना देथों, रोटी खाथन। और मैं तो छोटे बच्चे करके मोला, क्या बोलथे, रोटी खाए बर बोलथे, तो मैं रोटी और टमाटर चटनी खाथों, खाहूँ मतलब आज। और मम्मी मन बर बनाहूँ मैं हा, देखथों का बनाहूँ, सिंघाड़ा बनाहूँ कि देखो, आप मन ला दिखाहूँ संगवारी हो। अभी मैं बनात हूँ रोटी चटनी बना के रखूँ। और मोर बेटा अभी सो गए हवे, तो चले बने रहो वीडियो में, मैं दिखाहूँ आगे आप मन ला। संगवारी हो, मैं अभी ये देखो बनात हूँ सिंघाड़ा फलहार के लिए एकादशी में। सिंघाड़ा बनात हूँ संगवारी हो। कैसे बनात हूँ रेसिपी तो नहीं बता पाहूँ। चलो संगवारी हो, बने रहो वीडियो में, बनाए के बाद मिलथों। संगवारी हो, अभी हमन जात हन घूमू ना, का ना, देखो मोर बेटा ल। ओदे का ना दिखा दे। अभी हमन जावत हवन घूमू, मंदिर घूमे बर। तो चलो दिखात हूँ। ए दे, अभी जात हन संगवारी हो हमन हा घूमू। देखो ये कहाँ के बताना, रायपुर के कहाँ पास के लोकेशन है। पीछे भगवान जी का भी श्रृंगार होत। देखो महादेव घाट के नजारा शाम के 6 बजे। चलो संगवारी हो, मैं दिखात हूँ हमर मम्मी के दुकान। देखो चप्पल दुकान। देखो एती रोज के दुकान खुलथे, कपड़ा वपड़ा अच्छा अच्छा रहिथे, चश्मा दुकान। जंपिंग। ये हरे संगवारी हो मम्मी के दुकान, देखो नारियल प्रसाद। जस्ट मंदिर के सामने। अभी जात हन संगवारी हो हमन घर वापस। शाम हो गए बे, बाबू ल पकड़ के आ हूँ करके मंदिर दर्शन कर ला रहे हो संगवारी हो। बाबू ल पकड़े रहे हूँ करके वीडियो बनात नहीं बनिस मोला करके मैं नहीं बना। हमारे यहाँ के लड्डू गोपाल जी। संगवारी हो, आज मैं बहुत दिन के बाद बना हूँ, देखो सिंघाड़ा बहुत दिन बाद बना हूँ संगवारी हो। मैं सोचत रहे हूँ अच्छा बनही कि नहीं करके, लेकिन अच्छा बने हेवे। रुको दिखात हूँ अच्छा से। देखो संगवारी हो, अच्छा से निकलत हे, नहीं तो मैं जब भी बनात रहे हूँ ना तो एकदम हलवा जैसे बन जात रहिसे। बहुत टेंशन आए मोला बनाए बर, लेकिन अब बढ़िया बनिस हे आज, पता नहीं काबर अचानक से। संगवारी हो, मोर तो अभी पूजा पाठ हो गए हवे, दे मोर बेटा भी सो गए हवे। आज ज्यादा दिखाए नहीं हों एला मैं हा, बहुत काम वाम करत रहे हूँ आज करके। तो देखो अभी वो सो गए हवे। अब पता नहीं कब उठी, रात को बहुत परेशान करथे संगवारी हो, अभी सो जाथे तो देखो अभी पीछे टाइम होथे 7 बजे, 7 बजे में मात्र 10 मिनट टाइम है। तो आज पर बस।